गुथि संस्थानबाट सेतो मच्छिन्द्रनाथको रथजात्रा राष्ट्रिय रूपमा मात्र नभई अन्तर्राष्ट्रिय रूपमा पनि परिचित गराउन आवश्यक कार्यको थालनी गरे नेपालको पहिचान अन्तर्राष्ट्रिय जगतमा हुने देखिन्छ। 2081 सालको। थौं चाहिँ नि गुथि संस्थानय् चाहिँ नि सेतो मच्छिन्द्रनाथ रथयात्रा व्यवस्थापन समितिपाखें गुथि संस्थानया प्रमुख शैलेन्द्र राज कुँवरजीयात छगू ध्यान आकर्षण बिया। व ध्यान आकर्षणय् चाहिँ नि छु दु ले धकाः धायेबलय् आः वइपति जनबहाद्यःया रथयात्रा सुव्यवस्थित ढंगं चाहिँ नि छु धाःसा जात्रा यायेमाः र चाहिँ नि न्हापा चाहिँ नि छु पांगरा व घःमां फेरे याये धकाः धाःपति थुसी चाहिँ नि यायेमाः र चाहिँ नि यानाबी धकाः धइगु नं प्रतिबद्धता जनय् यात। अय्‌जूगुलिं चाहिँ नि जनबहाद्यःया रथयात्राया व्यवस्था व्यवस्थित रूपं चाहिँ नि छु धाःसा थ्व जात्रा पर्व राष्ट्रिय गर्वयात ध्यानय् तयाः चाहिँ नि गुथि संस्थानयात ध्यान आकर्षण पौ ब्यूगु जुल। व पौलय् दुने चाहिँ नि रथयात्रायात चाहिँ नि व्यवस्थित रूपं याना यंकेमाः। जात्रा पर्व राष्ट्रिय गर्व, थ्व राष्ट्रिय पर्व चाहिँ नि विश्वया चाहिँ नि छु धाःसा समस्त प्राणीपिन्त सुख व समृद्धि जुइमाः धकाः धइगु सन्देश ब्यूगु जात्रा जूगुलिं यानाः गुथि संस्थान तसकं प्रभावित जुयाः गुथि संस्थानं पोजिटिभ दृष्टिकोणं कयाः थ्व जात्रायात चाहिँ नि न्ह्याथे धाःसां बांलाक याः न्हू ढंगं थुसी चाहिँ नि जात्रा यलय् चाहिँ नि घःमां व चाहिँ नि छु धाःसा नि चक्का, अले व चक्काय् नं चाहिँ नि छु धाःसा नि मिखा तयाः चाहिँ नि छु धाःसा जात्रा याः, अले थ्व माःगु चिज गुथि संस्थानं छुं नं कमी कमजोरी, छुं नं कमी कमजोरी मयाःगु किसिमं वचनबद्धता बियादीगु जूगुलिं यानाः आः वइगु 23 गतेनिसें सुरु जुइगु जनबहाद्यःया रथयात्रा चाहिँ नि सकल भक्तपिं, श्रद्धा दुपिं चाहिँ नि छु धाःसा जनमानसपिन्त इन्भल्भ यायेत व जात्राय् सहभागी जुइत इनाप यानाच्वना। धन्यवाद।